ढिक चिकी, ढिक चिकी रे, बूता करे जाहूँ, बूता करे जाहूँ, मोर काम लगिस हवय, मोर काम लगिस हवय। ढिक चिकी, ढिक चिकी, ढिक चिकी रे। अरे, मोर का बूता लगिस हे मोनू? अरे, दाई हो, मोरे बूता लग गे, दाई हो, दाई हो, मोरे बूता। वइसे का बूता लगिस मोनू? बेटा, बूता ला का पूछत हे, तनखा ला पूछ ना, मैं तो बताऊँ। ढिक चिकी, ढिक चिकी। हाँ मधु बेटा, हाँ बता रे, कतका तनखा लगिस तोर रे? महीना में कतका मिलही रे मधु? हाँ, एकदम मतलब करेंसी करेंसी नोट मिलही मोला आज के बाद। मधु बेटा, हाँ बता रे। मैं ना दाई, कतका पावत हे तेला बतात हँव, सुनबे, महीना के 12 रुपया पावत हँव। नहीं, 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 नहीं। No, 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 no. का हो गे तोला? काबर मारत हस दाई? बने मारे हँव रोगहा टूरा तोला। उसने कोनो बूता, उसने कोनो काम करे हे? तोर ले जादा तो वो भिखमंगा मन, रोड में बैठइया मन कमा लेथे। कस के मारिस हवय। बने मार पारेव का दाई भोंदू ला, मोर बेटा रोवत हे। भइगे चुप रे बेंदू, भइगे चुप बेटा, चुप बेटा, चुप, चुप रे, चुप, तोला नइ मारँव बेटा, चुप। बेटा चुप, चुप कहत हँव ना, चुप। त का बूता म लगे हस रे? का बूता म लगे हस मोनू? मैं ना दाई। बता ना बेटा। बड़े बड़े गाड़ी। अच्छा, अच्छा, बड़े बड़े गाड़ी चलाबे का बेटा भोंदू? मैं ह नइ चलावँव। अउ ट्रक, बड़े बस। हाँ, लागत हे मोर भोंदू बेटा बड़े बड़े ट्रक, गाड़ी, बस खरीदही, त ओही में चढ़ के जाबो जी हमन गाँव। नइ लावँव। डोकरी दाई, समझत नहीं, पहिली गोठ सुन ले ना, ओकर बाद गोठियाबे डोकरी दाई लेके। का त तोर दाई के डउका मन ला बताथस रे, गाड़ी बस ला? सही सही बताए नहीं तोला। हहो तो, हहो, निपोर लेके जल्दी बता का काम बूता म लगे तेला। मैं जात हँव, बूता करे जाहूँ, तोर बर टाइम पास करे म नइ बइठे हँव मैं मेरा। हाँ दे, बताते सुन, हाँ, ये दे, बताते जाऊँ। मैं ना दाई, जतका रोड बस गाड़ी मन चलथे रोड मन म, उही ले ना, रोड ले जाके मैं पोछा मारे जाहूँ, पोछा, बाल्टी धर ले हँव, अउ मस्त पोछा धर ले हँव, अउ अइसे अइसे मस्त, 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 मस्त। No, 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 no. पोछा मारे के मोर बूता लगे दाई। हाँ। अइसने बूता करबे त रे भोंदू। हैं? अब का बार मारत हे डोकरी। अब मारबे तो टोटा धर के मसक देहूँ। ओइसने नइ कहत रहेंव बेटा रे मोर भोंदू। त तैं का कहत रहे डोकरी? दा, मोर बेटा ला कइसना बूता ला जोंगे, कोने भड़ुआ हे तेन हा पोछा करे बर कहत हे रे। ओइसने बूता नइ करे रे। मैं जाहूँ वही बूता म, हाँ। मैं जाहूँ, हाँ, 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 मैं जाहूँ। ओ बूता अच्छा नइ हे, मत जा रे। बूता नइ जात, बूता नइ जात, बूता जात हँव। त वो अच्छा बूता नइ, वो नइ, भाड़े गाना कहा था। मैं जाहूँ वही बूता म, हाँ। मैं तोला ओकर ले जादा पैसा दूहूँ रे, तेमा तैं ह करबे, बड़े बड़े से जउहां ला धर लेबे, अउ मोर संग गोबर बिने म जाबे बेटा, मैं तोला 12 का 17 रुपया देहूँ रे। गोबर बा? गोबर बहुत बस्साथे दाई, एकदम बोबे त बहुत बस्साथे, वो मुड़ी तक बस्साथे, चुचवा जाथे मोरे ऊपर तक ले, एकदम बदबू मारत रहिथे दाई। मैं नइ जाहूँ उसना बूता करे। नइ बस्सावय रे निपोर लेके, हमन तो बोह के लाथन ओतका दूरिहा ले। नइ जाँव मैं तोर संग म बूता, मोला तैं पैसा नइ देस, चॉकलेट तक नइ खवावस, हाँ, मैं नइ जाँव तोर संग बूता, पैसा देबे ते जाहूँ। हाँ। आज के बाद देहूँ बेटा, तोर पैसा रे, 17 रुपया देबे दाई। हाँ, मैं तोरे संग जाहूँ दाई बूता। 17, 18, 20, जतका पाबे ततका देहूँ बेटा, लेकिन मोर संग तैं बूता जाबे देहूँ। ठीक हे दाई, मगर मोर एक कंडीशन हे, मोर शर्त हे, मानबे त मैं जाहूँ। सब कंडीशन ला मानहूँ। हाँ, ले बता। हाँ, तैं ह गोबर ल बोहबे, अउ मैं ह तोर पीछू पीछू बेसरम के डंडा के गाड़ी चलात चलात आहूँ, तभे जाहूँ दाई, हाँ। अरे भोंदू निच्चट बेसरम पर घसीटुरा। ओ मैं बुता जाहूँ, मोला चॉकलेट दे, मोला 70 रुपया देबे, त मैं जाहूँ, ओ बुता, ओ। हाँ, त संगी हो, जय संगवारी, जय छत्तीसगढ़, जय हो। त ए वीडियो हा घर के लइका मन बर बने हे, जो काम बुता नइ करे अउ दूसर के काम करे बर अगुवा रहिथे। त अइसे नइ करना हे बाबू, घर के बुता ल करना हे, बाहिरो के बुता ल करना हे, अउ दू पैसा कमा के लाना हे। त वीडियो अच्छा लगिस होही त चैनल ला सब्सक्राइब कर देहव अउ बेल आइकन ला दबा देहव भाई।